मटियारी मां सिंधियाना न्यूज़ नेटवर्क जा रिपोर्टर अशरफ शाह मूजिब मटियारी वेझो यूसी जिंदल कोट जे ॻोठ ग़ुलाम हैदर जोयो जे गवर्नमेंट गर्ल्स प्राइमरी स्कूल गुज़िरियल 15 सालनि खां बंदि पियल। ॻोठाणनि जो एहतिजाजी मुज़ाहिरे में पेरोज़ जोयो, सुहेल जोयो, सागर जोयो, ग़ुलाम मुर्तज़ा वीसर, शाहनवाज़ जोयो समेत ॿारड़नि नौजवाननि वॾे अंग में शिरकत करे इंतिज़ामिया जे ख़िलाफ़ सख़्त नारेबाज़ी कई। उन मौक़े ते मुज़ाहिरीन मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त असांजे स्कूल क़दीमी स्कूल आहे। हिननि चयो त असांजे ॿारनि जी तइलीम सख़्तु मुतासिर थी रही आहे। असांजे स्कूल लाइ 2 मास्तराणियूं ॾिनियूं वञनि त जीअं असांजे ॿारनि जी तइलीम ख़राब न थी सघे। मुज़ाहिरीन वज़ीर आला सिंध, वज़ीर तइलीम ऐं ज़िले इंतिज़ामिया खां मुतालबो कयो त असांजे स्कूल जे मसइले जो जल्द नोटिस वरितो वञे ऐं मसइले खे हल कयो वञे।